साईं हेॾो कहर थियो बगदाद में। बगदाद न सेवण शरीफ। ॾिसो मां वज़ीर आला हुसं त दहशत गर्दन खे हिम्मत ई कान हुई। अॼु बि मां तव्हां सां गॾु बीठो आहियां ऐं किथे आहे नओं वज़ीर आला। ऐं हाणे अगरि मूंखे वरी वज़ीर आला ठाहियो वियो त मां सिंध खे पेर सुबणाए छॾींदुसि। साईं तव्हां 2008 खां 2016 ताईं सिंध जा वज़ीर आला रहियो ऐं सिंध खे कुझु न मिलियो। हा इहो तव्हां जो कारनामो ज़रूर आहे त करप्शन आम हुई ऐं तव्हां बेवस बणियल हुयो। अरे बाबा तूं हाणे ख़बरूं इन करे पियो करे त मुंहिंजी हाणे फाटक वारो बि कोन थो ॿुधे, पर पार्टीअ खे वरी बि मुंहिंजी ज़रूरत पवंदी ऐं मां ई हुननि जे कम जो माण्हू आहियां। अड़े बाबा हलो ॿुधो न अथव 80 मत खसी।